वो वते घण दाड़ रे जना फेस्तु पौलुर वात राजेने मालम किदो, कांई कतो जेलेमा फेलिक्से रकाड़गो जको एक आदमी छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजको कार्यक्रमेमा अपोस्तलेर काम 25मो हस्सो 12मो हारी ताणो देवेर वातेन ध्यान करलिदे छा। आजेर दाड़ो ईज 25मो हस्सो 13मो हारीती देवेर वातेन ध्यान करते 26मो हस्से मांयती थोड़ासेक हारीउन ध्यान करला। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 13मो हारी। थोड़ासेक दाड़ वेगे जेर पछे राज अग्रिपान राणी बर्निकेन फेस्तुन दर्शन करने कैसरान आये। भाईबंदो, अब गवर्नर नई फेस्तु होदामा छे। जेर वासुज राज छ जको अग्रिपान ओर भ्यान छ जको बेर्निकेन कैसरेमा छ जको फेस्तु ढेई आये। अग्रिपार पूरो नाम दिमोर हेरोद अग्रिपा। ई राजेर वलादेमा पैदा हुई जको अगड़ी हेरोद अग्रिपार बेटा। अपोस्तलेर काम 12मो हस्सेमा अपोस्तलुर छ जको याकूबेने मरनाको जको अगड़ी हेरोद अग्रिपाज। ए मोट होदामा छ जकोज, लपण भारी कूड़ कपटेवाळ दुष्टुल छ जको, दया प्रेमा छेनी जको। लपण अबे राज छ जको अग्रिपान ओर भ्यान बेर्निकेती भळन फेस्तु ढेई आये। कांई वासा ये कैसरान आये कतो फेस्तुने भळाई करेर वासु ओर अधिकारीमेन देखेर वासु आये। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 14मो हारी। वो वते घण दाड़ रे जना फेस्तु पौलुर वात राजेने मालम किदो, कांई कतो जेलेमा फेलिक्से रकाड़गो जको एक आदमी छ कन को। भाईबंदो, ई फेस्तु राज छ जको अग्रिपाने पौलुर बारेमा से खबरेउने मालम किदो, कांई वासा कतो कतराईको दाड़ेती राजेर होदामा छ जेर मुणागे अधिकारी वेन रजको उंदेर उंपर छ जेने उंदेर खबरे केन सीखवाड़ी लचे, उंदेर सोच ध्यान कांई वेन छको मालम करलचे। हनुज अत ई फेस्तु सदा अग्रिपा राजेर ढेई पौलुर बारेमा केताणी वो भावटीने वो दावेने कुकन विचार करनो को पौलुर बारेमा छ जको से खबरेउने मालम किदो। म गवर्नर नई कैसरेमा आयो जनाती पौलु जेलेमा छ कन मारांग छ जको फेलिक्स पौलुन जेलेमाज छोड़ देन डगरगो कन को। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 15मो हारी। म यरूशलेममा रोजना मोट पुजारीन यूदलेर मोटन ओर उंपर लाय जको दाव मालम करलेन वोन सज्जा देणो कन नोरा किदे। भाईबंदो, ई फेस्तु पौलुर बारेमा चालो जको चरित्रने मालम करतो छे। फेस्तु कैसरान आयो जको तीन दाड़ेमाज कैसरियाती यरूशलेमेन गो। वो यरूशलेमा रजना यूदा मतमेर नायक, मोटो पुजारी, मोट आदमी वो ढेई आन पौलुर उंपर दाव पाड़े। पाड़न वोन जन्नाज सज्जा घालनो कन कुंते दाव पाड़े, पण वो दावेमा एक सदा सत छेनी, एक सदा रुजु किदे कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलुर उंपरे मोट मोट दाव पाड़े पण एक सदा रुजु किदे कोनी। हनु रुजु किदे कोनी तोई पौलुन सज्जा घालनो कन नोरा किदे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 16मो हारी। जेर वासे दाव घाल मेले जेर समनकान ओर उंपर लाय जे दावेर कारण जवाब देने वकत दिनो कोनी जेर आंगे कुणसी आदमीने हवाल करेर रोमियुलेर हेवा कोनी कन जवाब दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलुने विचार न करजूज सज्जा घालनो कन कजको सोचने फेस्तु मानो कोनी। रोमार चट्टमेर वडिती केरी सदा दावेने विचार न करजू नेव करेर छेनी, सज्जा घालेर छेनी। दोई वडिती आवजको दावेउन सांभळन ओर पचज सज्जा घालनो। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 17मो हारी। जेर वासु वो अत भळन आय जना म ठाट न किदो जू लारे दाड़े नेवेर ताकतार उंपर ब्यासन वो आदमीन ला कन हकम दिनो कन फेस्तु को। कैसरेमा छ जको पौलुने यरूशलेमेन बलमंगान नेव कर कन यूदुल फेस्तुन नोरा किदे। हनु यूदुल नोरा करेमा पौलुन वाटेमाज मारनाकणो कन केलदे जको सोच ए फेस्तुन मालम वो कोनी। लपण फेस्तु यूदुलेती को, तम कैसरान आताणी पौलुर उंपर तम नाके जको दाव के वासु कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आचो सांभळो ई वातेउने, देव ओर भक्तिदारेउने कुकन जतन करचको अत आपण आचो मालम करले वासु। पौलुती विरोध वेन यूदुल लाय जको मांदो ओडपुन देव कुकन नास किदो को। देवेन प्रेम करेवाळन से सदा देव मेलज करच। कीड करतो देव मेल करच कन अत आपण देखे वासु। अपोस्तलेर काम 25मो हासो 18मो हारी। दाव पाड़े जको हुबे जना मा केलदो जे दावेव मा एकी सदा वो पाड़े कोनी। पेस्तु सोंचो जको दाव कुणसी सदा यूदुल पौलुर उंपर लादे कोनी। पौलु कुणसी कीड किदो जुं पेस्तु मालम करलिदो कोनी। यूदुल नाके जको दाव से सदा यूदा मतमेर वडी छ जको कन पेस्तु अबे मालम करलिदो। पौलुने जेले मा घालेने कारण कांई कतो येसु क्रिस्तुर मौतेर कारणे वो उटेर कारणे छ जको खबर कन पेस्तुन अरत वो। लकमेले जेमा छ जको मेसियाज येसु कन पौलु प्रचार कीदो। यूदुल समनक देखरे जको भरोसा रकाड़मेले जको येसु ए जगेन आन सिलवा मा मरन पापेन माफ करन हाटो उटन छ कन पौलु बोधा करेरो यूदुलेर आंकी मा कसुर दिकायो। एर वडिती पौलुने मारनाकणो कन सोच किदे, कलकारी मारे। आजरे दाड़ू मा सदा येसु देवेर कारणे प्रचार करन आदमीन आच वाटे मा सासो देवेर भक्ति मा चलायरो आदमी उन खातर छिन जुं वे जारो छे। ई कतेरो न्यायम को अन्याय को मालम वेरो कोनी। ए वक्ते प्रे योहानेर आच खबर 3मो हस्सो 19, 20 हारी उन वाचला। ऊ नेव ईज वजाळो जगे मा आयो, पण उंदेर काम बल्ला र जना आदमी वजाळेन प्रेम न करन अंधारेन प्रेम किदे। बल्ला काम करेवाळो हर एक वजाळेन खोटो करचे। वोर काम बल्ला कामेर नई न दकाव जुं वजाळे कन आयनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु जगेन आयो जको वजाळो वेताणी छे। पाप कन कजोको अंधारेने छेटी करेवाळो अचमकळारो विचित्र वेन छ जको वजाळोज येसु प्रभु। येसुने विश्वास करेवाळो, प्रेम करेवाळो, ओर वाते मा चालेवाळो, वजाळे मा चालेवाळो वेताणी छे। वो जगेने प्रेम करेवाळो अंधारेने प्रेम करो छे। पौलु वजाळे मा छे। वोज यूदुल मतम कन कजोको अंधारे मा छे। अंधारे मा रेवाळ वजाळे मा आवतोज उंदेने वजाळो कतरा मोटो वेन छ को मालम वचे, अरद वचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तम वजाळे मा छो के अंधारे मा छो को, अब्बज वक्ते प्रे तमेन तमज परकन देखलो। अंधारे मा बंचरे वतो येसुर वजाळे मा आवो, जनाज तमेने कतराई को आशीष, शांति, समाधान, मुक्ति छे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 19मो हारी। पण उंदेर मतमेर कारण मरगो जको येसु कन कजोको एकीर कारण एती उंदेने थोड़सेक तकरार छ जुं दकायो। येसु क्रिस्तु मौतेन जीतन उठ जको खबरेर कारणज पौलुरन यूदुलेर वच जको तकरार कन पेस्तु अत ग्रहण किदो, मालम करलिदो। लकमेले जुं येसु सेर पापेर वासु मरजान मसाण वेन तीनमो दाड़ उठो। ईज आचो खबर पापीन रक्ताणी स्वर्गलोक दचे। येसुर आच खबर एकज पापीन रकचे, पापीर पापीन माफ करचे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 20मो हारी। ऊ येसु बंचन छ कन पौलु को। असी तकरारेने कांई न कळ जुं नेव कुं करनो को यरूशलेमेन जान वोत एर कारणेर नेव करेर वन खातर वच कांई को कन पूछो। भाईबंदो, पेस्तुर मुणाग छ जको दावेने आवचो सामळन पेस्तु कन कजोको ई गवर्नर नेव मालम करेर छोड़ देन यरूशलेम मा नेव करनो कन सोच किदो। हनु सोच करन एर कारणे पौलुर खातर कांई छ को पूछन मालम करलेणो कन सोच किदो। लपण पौलु यरूशलेमेन जायने खातर किदो कोनी। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 21मो हारी। पण पौलु चक्रवर्ती करेर नेवे वासे वन थामन रकाणो कन पूछो। हनु कन म वन कैसरे कने मेलु जे लगु थामन रकाणो कन हकम दिनो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कैसरेर ताकतार मुणागे विचार करनो कन पौलु खातर किदो जेर वासे पेस्तु वो छबा वाळेती मतरो करन छबान थमाड़ दिनो जको से खबरेने अग्रिप्पा राजेन मालम किदो। पौलु उजी जेले मा छे, वन वेरो न्यायम वेरो कोनी। अधिकार गवर्नर बदलावणी वेते जारे छे, लपण पौलु अन्यायीती खाणा माज रेरो छे। पौलु विश्वास किदो जको प्रभुर वासु कतरा भावटी पड़ेन वतोई खातर कररो छे। पेस्तु पौलुर बारे मा से खबरे अग्रिप्पा राजेन मालम किदो। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 22मो हारी। जेर वास अग्रिप्पा, वो आदमी कजोको वात म सदा सामळुचु कन केलोरुचु कन पेस्तुन केते खम वो सवारे सामळेस कन को। पौलुर बारे मा कतराई को आचो ध्यान रकाड़न सामळो जको अग्रिप्पा राज पौलुर मुंडेती मुंडो सूदो केरो म सामळुचु कन अग्रिप्पा राज फेस्तुन को, पौलुर उंप्रे आये जको कुणसी दाव सदा सत कन रुजु किदे कोनी। ये फेस्तुती उंच छ जको न्यायमेर जागेर मुणागे पौलुन हुब्र काढणो कन एर बारेमा विचार करणो कन खातर किदे। कांई करणो को फेस्तुन मालम वेरो कोनी जे वक्तेमा फेस्तु छ बे। जेर वासुज पौलुर बारेमा छ जको से खबरेउने अग्रिप्पा राजेने मालम करन कांई करणो को क कन राजेन पूछो, राजेर सीखवाड़ी लिदो। जना अग्रिप्पा राज को, पौलु क जको वाते ओर मुंडेती सामळो कन फेस्तुन को। लारे दाड़े सभा गोळा वजू फेस्तु हकम दिनो। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 23मो हारी। जेर वास लारेर दाड़े अग्रिप्पान, बर्नीकेन, घण शोकेती आन, फौजेदारेती, शारे मायर मोटेउती भळन, नेवकरेर घरेमा गे जना फेस्तु हकम देते खम पौलुन लाये। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई सभा अबे राजेती, गवर्नरेती छ जको, मोट आदमीउती, अधिकारीउती भरान छ जको सभा ई, रोमा शारेती मोट मोट आये जको सभा ई। पौलुर बारेमा प्रभु को जको प्रवचन वाते अता चालरो छे। अपोस्तलेर काम 9मो हस्सो 15-16 हारी। जेर वास प्रभु तू जो, परल जनुर मुणागे, राजेउर मुणागे, इस्राएलेर मुणागे, मार नामेर जगु वाते केने, ई म टाळमेलो जको हतियार छे, ई मार नामे जगु कतरा भावटी पडणो को, म एन दकाळु छु कन वन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के वातेउने पौलुर उंप्रे देवेर खातर कांई छ को अता चालरो छे। देव को जको वातज अता चालरो जू ये वातेर वडिती हापणेन मालम वेरो छे। देव को जको वात जरूर चालछे। अते अवडा मोटो सभा गोळा वेने न तो घालेन कारण कांई कतो पौलुर गवाही राज सामळणो कन। ये सभाने राज अग्रिप्पान ओर भ्यान बेर्नीके मोट आटेती सभामा आये। गवर्नर छ जको फेस्तु हकम दिनो जना पौलुने ओ सभार मुणागे लाये। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 24मो हारी। जना फेस्तु, राज अग्रिप्पा, अता हमाती छ जको से आदमियो, तम ये आदमीने देखरो छो। यरूशलेमेमान अतन से यहूदीवाळ ई उजी न बंचनो कन कलकारी मारते ओर कारणन मन नोरा किदे। भाईबंदो, अता आचो सामळो, पौलु भक्तिदार येसु देवेर कारणे आच खबर प्रचार करेने देव आचो वकत दिनो। सभामा गोळा वे जको मोट आदमीउने, राजेउने, गवर्नरेने देवेर आच खबर प्रचार करेने ई आचो वकत देवज पौलुने दिनो। ओ सभामा छ जको से सदा दुष्टुल छ जको आदमीज, पौलुर म्वातेने खातर करेवाळज। अस आदमीर वचेला एक जोतेर नई, तारार नई पौलु झांकतो छे। येसु क्रिस्तुर वासु कतरा भावटी वतोई खुशीती पड़ेने खेवेने पौलु तयार वेन छे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 25मो हारी। ई मरेन छा जको कांई किदो कोनी कन म मालम करलेन ई कैसरेर मुणागे केलु छु कन को, हनु कन येने वत मेलेने घट कर मेलु छु कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यूदुल पौलुर उंप्र कतराई को दाव लाये पण उंदीमा एक सदा रुजु किदे कोनी। कुणसी नेव रुजुवु वो कोनी जेर वासे फेस्तु ओ नेवेने वायदा घालो। कुणसी नेव रुजुवु वो कोनी जेर वासे पौलु सज्जा पायने छाजेनी कन फेस्तु सभामा सेर मुणागे प्रचार किदो। अतराज कोनी, फेस्तुर उंप्र छ जको सभामा पौलुने मेलेर वासु देखतो छे, सोचतो छे, जेर वासुज कतराई को खेवणीती छ जको अग्रिप्पा राजेर सीखवाड़ी कांई छ को मालम करलेने अता आसाती छे। ई राज छ जको सीखवाड़ीर वच्चज पौलुने रोमा चक्रवर्तीर मुणागे मेलनो कन सोचन रे। अपोस्तलेर काम 25मो हस्सो 26मो हारी। एर कन हमा ढैं कैसरने लकेने घट वात कांई देखाई कोनी। हनु कन नेव करुजेर पचे कांई तोई लाभच कन तमार सेर मुणागेन राज अग्रिप्पार कास तमार मुणागेन येन बला मंगायो छु कन को। भाईबंदो, गवर्नर छ जको फेस्तुने पौलुर बारेमा घट वात कांई मालम वो कोनी कन अग्रिप्पा राजेने न्वारा कररो छे। 27मो हारी। खेदी उंपर पाड़े जको दावेने के कोनी जूं, वन मेलेर आचो कोनी कन म केलुर छु कन को। अबे लगु पौलुर उंप्रे लाये जको दाव कुणसी सदा सासिज कन रुजुवु वे कोनी, जेर वासु वु अधिकारमेती कांई कर सकेनी। लपण पौलु खातर किदो जूं पौलुने चक्रवर्तीर मुणागे मेलेने करार करलिदो। हनु मेलनो कतो कांई तोई घट वात रेणो, लपण एक वात सदा घट छेनी। अतेती 25मो हस्सो वेजारो छे। पौलु उजी कैदी वेन छे। अब सेवेन आवो। अपोस्तलेर काम 26मो हस्सो अगडीर हारी। अग्रिप्पा पौलुन देखन तार तर्फेती वाते करेने हकम दीनो छु कन को। जना पौलु हात लांबो करन हनु जवाब देन सरू किदो। राज छ जको अग्रिप्पार मुणागे पौलु छ ते। अब पौलु वो सभामा छ जको मोट मोट आदमीओने येसु प्रभुर वासु कमालेने आचो दलेती छे। ई 26मो हस्सो साहसी कतराई को घणो वेन छे। पौलु हनु अग्रिप्पार मुणागे रेन देवेर कारण गवाही देरो कन क जको देवेर खातर वेन छे। रोमा शारेमा छ जको चक्रवर्ती, होदादार, मोट आदमी से वेन ये सभान आये, एसे भळन आये जको देवेर हातेमा कतराई को जोरेती छ जको पौलु प्रचार करो जको आच खबरेन सामळेने न तो नवो वाटेर कारण सामळेने आये। येसु क्रिस्तु प्रभु घट किदो जको नवो वाटेने मालम करलेर वासु पौलु ये सभामा गो। ई अग्रिप्पा राज हेरोदेर कटमाळेवाळो, यूदलेर आचारमे नियमे मालम छ जको, यूदलेर धर्मशास्त्रम मालम छ जको, लपण धर्मशास्त्रमेने नवन चालो कोनी जको, पापेर दास हेट रेन सैतानेर वडी छ जको आदमी येसु क्रिस्तुर साम पौलु छे। रोमा साम्राज्यम सारी ये अग्रिप्पा राजेर साम छे। ये सभामा ये दोईज मोट आदमी। सभामा आयो जको पौलुने वात कर कन अग्रिप्पा राज को। जनाज पौलु हिमतेती वाते करेनो सरू किदो। अपोस्तलेर काम 26मो हस्सो 2मो हारी। राज अग्रिप्पा, तमेन यूदावाळेमा छ जको हर एक तकरार वाते पक्को मालम छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, वारसेक आदमी होती ई सभा भरान छे। लपण पौलु अग्रिप्पा राजेतीज सरू किदो। कतराई को आचो मर्यादाती अग्रिप्पा राजेने बलातो छे। यूदा मतमेर कारणे, यूदलेर तकरारेर कारणे पक्कोई मालम छ जकोज ई राज, ई अग्रिप्पा। जेर वासु पौलु अग्रिप्पा राजेर मुणागे भारी खुशीती, हिमतेती वाते कर्रो छे। कांई वासा कतो पौलुर उंपर आयो जको दावेमा सत कांई छ को मालम करलेवाळो ई अग्रिप्पा राज। पौलुर बारेमा छ जको से दावेउने आचो अरथ करलेर ज्ञान ई राजेन छे। जेर वासुज खुशीती पौलु ओर बारेमा से खबरे राजेन मालम करेने तयार वेतो छे। अपोस्तलेर काम 26मो हस्सो 3मो हारी। जेर वासु यूदेवाळ मार उंपर पाड़े जको से दावेर कारण आज तमार मुणागे जवाब देरो छूं। जेर वासु म नसीबदार कन केलरो छूं। धीरेती मार अरज सामळो कन न्वारा करो छूं कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यूदुल पौलुर उंपर लादे जको दाव से धर्मशास्त्रमेर वडी छ जको, यरूशलेमेमा छ जको देवळेने अपवित्र कर्रो छ कन दाव पाड़े। यूदुलेमा वारसेकेने गोळा करन यूदेवाळुने लड़ाई वटाड़ेवाळो कन दाव पाड़े। येर वडीती पौलु बंचेर छिनी कन मौतेरो सजा घालनो कन के। लपण यूदुल पाड़े जेमा कांई रुजु छेनी, ओमा सत छेनी। पौलुर उंपर छ जको रीसेर वडीतीज हनु दाव पाड़े अतराज। यरूशलेमा छ जको देवळेमा धर्मशास्त्रमेर नई पौलु अरज करेने बोधा करेने गो पण अपवित्र करेने कोनी। यूदुल से भरोसाती दिकरे जको मेसिया येसु क्रिस्तुज कन प्रचार किदो पण कुणसी झगड़ो वटाड़ो कोनी पौलु। हर एक आदमीर पापेर वासु येसु प्रभु मरजान मसाण वेन फराटो तीनमो दाड़े मौतेन जीतन उठ जको जीवरो जको येसु क्रिस्तु प्रभुर आच खबरेर कारणे प्रचार किदो। एज खबरेने आचो मालम करेर वासु पौलु अग्रिप्पा राजेर मुणागे भारी खुशीती हुबो। येसु क्रिस्तुर आच खबर प्रचार करन थोड़ासेक वक्तेमाज प्रभुर वासु सेन कमालनो कन पौलु सोचेती छे। हावो भाईबंदो, येसु देवेर आच खबर प्रचार करेमा आदमी सत्यन वळकचे, सासो देवेर भक्तिमा चालचे, स्वर्गलोकेन हकदार वचे। ई कांई को कसुर कोनी कांई? जेर वासुज सत्यन वळकाणी करलो, सासो असली देव छ जको येसु प्रभुन भक्ति करो। तमामा उज्जी कोणी आजरी दाड़े लगु येसुन विश्वास किदे कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत देरो छे। येसुज रखवाळो, सारी जगेरो मारो देव कन मानले ताणी ओर भक्तिमा चालेर लारज तमेने तमार कटमाळेने कतराई को असीज छे, शांति समाधान छे। ये वक्ते प्रे तमामा कुणी म सदा येसु प्रभुने विश्वास करू छूं, ओर भक्तिमा चालू करू छूं कन करार करलेर वतो, तमार करार कांई वेन छ को हमेन जरूर मालम करो। देवेर असीज तमार सेर साथ सोपत रिये। आमीन।